हाँ बाबूलाल जी। अच्छा। के विचार होयो। अच्छा। और ठाकर साहब राजा साहब रो आवड़ो हो, ने राजा कहे भाई जो कोई नवी बात कहवे, उणने 1.25 लाख रुपया दान में दिया जावे। दिया जावे है। नवी बात तो म्हारे राव जी आई, जणे हुणाई, बीजो मने एक ही नहीं हुणावे। बस। वाह, त्यों तीजो बार आयो, आई राव साहब री बारी। बारी। और खांदे घड़ियो ले राव जी भैया बुझी चोपड़ा घाल हाथे, ब्राह्मण देवता ने हाथे ले लियो, भाई गीता हुणा दे, मने हुणा दे, राजा ने हुणा दे। राजा ने हुणा दे। अब त्यों आया राजा रे रावळे रे। अच्छा। राव से पधार गया, अच्छा। अच्छा। तो राव जी को बातो, राव जी मोटी बात देख न गई। राव जी आई मारे हुई उड़ी। अरे। बड़े ज्ञान री बात कही 2 घंटा री। राव जी आई हुई उड़ी। अरे। हो भीण दीन लारूं एक ठेवो। ठेवो। तो राव जी मतलब राजा भोज री बात मोटी 2 घंटा री हुणाई। हुणाई। हुण हुणा न लिया राव जी। दूजी को। आ तो हुणोड़ी। ओहो। राव जी महाभारत री बात कही, 6 घंटा लागा। आई हुणोड़ी। अरे वाह। वो तो कोई मोटर। अब कही रामायण री बात। हाँ। आई हुणोड़ी। ने कह्यो, राव जी, नवी बात हुणाओ। नवी हुणाओ। जको ता जिंदगी में नी हुणी। एड़ी को। बा को। बा को। के भाई राजा साहब, थोड़ा हूँ नवी तो लाऊं कठूं, जको संसार में बातां चले है। जको थने कह दी। और सतजुग, त्रेता जुग, द्वापर जुग, चार जुग में जको वार्ता बीती, वा वार्ता आपने बता दी। बता। वाह। थे को नवी बात को, नहीं सा राव जी, नवी बात को, 1.25 लाख रुपया दान में ले जाओ। दे दे। अब तो राव जी ने तो भोजन करियो और ने कोई अमल लिया, खाना पिया ठाट गया, बोला बोला भी रोई जो गया। गया है। धर मसला, धर कोसा, ठेकड़ा, पवारा, आप खाक में बहिरो थैलो घाल दियो है। हाँ। छुट्टियो ले लियो हाथ में। हाथ में। और लबों का लिबदार, लबों का लिबदार, धर मसला, धर कोसा, ठेकड़ा, पवारा जावे। वो रुको सा पता कर। आगे एक चौधरी रो खेत आयो। हाँ। चौधरी रो खेत आयो और दो ही भाई हल खड़े। के भाई, ओ है तो कोई राव। हाँ। लारा पोट में बयां घाल्योड़ी है। है तो राव जी। गोल गोल योड़ा है। जावे सीधो दियोड़ा। ये लो करो, पाणी पाओ इने। बेटा बेड़ा मनमार करो पाणी। और पूछो रे भैया, दिया, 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 बाबू। आठ जेठ रो महीनो, तावड़ा री भोत। भाई अटियूं बळदे पावने आस खेड़िये सुआ लान रोकिया। अटियूं वे राव साहब आया। अरे। पसीनामो घोरा घोर होयोड़ा, होठों आडे कठाइयों आगी, तिरा मरता रा गन ठूके। हाँ। कुण हो? के सा ठाकरों रो राव हूँ। अच्छा। तो राव जी इतना मोड़ा? क्या ठाकर? के फलाण सिंह राजा रो। हाँ। अरे राजावां रो राव इतना उदास में क्यों? के चौधरी, भोजन करियो ने आज 48 घंटा होगा। हैं? कारण कई दिन तो आज उठूं आयो, सुबह आयो, सुबह दाता घरे मिलिया नी, बातों हरू कर दी। को राव जी बातों, मैं बात कहूँ, उनके मारे हुई होड़ी। हैंग दिन बीत गा, हैंग रात बीत गा, बात भोजन करूँ, कोई बात पूरी हो तो जीमूं। हो तो जीमूं। अबे लिया मोटी कोतली। आ बात है। बहुत अबको मामलो है। भूख लागोड़ी है। नशा पता ही मारे करना है, राव रो जमारो रगो। तो है कोई, राजा कोई कहवे? हाँ। राजा कहवे कि बात कहूँ तो क्या मारे हुणियोड़ी? हाँ। तो फाचो बोल कि नवी बात को न 1.25 लाख ले जाओ। हाँ। कि नवी केड़ी? कि मैं नहीं हुणी उड़ी बात। उड़ी बात। मैं नहीं हुणी उड़ी बात। उड़ी दो। तो जण नहीं हो, काई होत करो राव जी, थाने रुपया मैं दिला दूं। 1.25 लाख रा ढाई दे। थाने जाणो कोनी, मैं एकलो जाऊं। 1.25 लाख मैं ले आऊं। कह तो है क्या? अरे थे की कर लाओ के थाने जमनो काम कोनी। थारे बई री मारा मार नहीं सही से बई थारे कन सो पड़ी। सो पड़ी। थे भोजन करो। अबे वा खेत में ही दूध ले आने साड़ी करी, राव जी ने चाय पाई, नशा पता करिया। जड़े के मालिक मिले ना आगी भातो रा बंदे जाड़ी का बड़ी के। हाँ। कोई बात की कमी नहीं। हाँ। ठंडी खेड़ी से ठंडी मटकी पाणी भरियोड़ी, राव जी ने ठाट पाट सुन जिमाया। जिमा जिठो, वो चूरमो हो आप रे लाया चौधरी, राव जी साहब थे जिमो। जिमो, 48 घंटा। थे राव वो कुल राव थे जिमो। वो उन्हें जिमा जिठो। अम घंटा पहले हो जाओ। आराम करो थे। आराम करिए। हाँ। आराम कर करार। अब रावजी सा, हालो के थे पोळ रे आगे बैठ जाजो, मने पोळ बता दो की आवड़ो है। अब चौधरी साहब, अब रावजी दो ही जणा बेर होया। बेर होया। दर मजरा, दर कोसां, ठेकरां, पोबारां, भड़ राजा साहब रो रावळो आयो। आयो रावळो। के सा, ओ रावळो है, ए राजा है ठाकर साहब। ए राजा साहब है के? तो राव साहब, आप बठी बिराज्या रो, थां रिप्या मैं लाऊं। अरे चौधरी साहब, थाने रिप्या कुण देई? मैं राव हूँ, जको मने ही दोरा देवो, जको थाने कुण देई? के थाने लारली बात बूझणो काम कोनी। थाने लापी काम है के लपा लप जीमणो, के जीमणो काम है तो थे बैठा रो। बिराजो। बोल घर में हूँ रावळा में लाभ भाकण बिराजो, रावजी गंदा में पाळ गुट मान बैठ गया, होको चुली में सालियो, बैठ बैठ होको पिए बैठा। अब चौधरी साहब मोठो लियो बेवलो, और खामत घालियो बेवलो, और पग की कोटदार फेरणे, वां उतारी कोई नहीं। नहीं। धोतिया रा थोड़ा हाथ टोंक्या ऊंचा। ऊंचा, हाँ, नीचे टोंक्या तो बजाय। थोड़ा हाथ भल टोंक्या ऊंचा। हाँ, थोड़ा ऊंचा टोंक दिया और बेवलो खामत घाल दियो। पग की फेरली कोटदार। अब धपड़, धपड़, धपड़ रावळा में जावे रोणीवास में। हाँ। मैं रोणीवास में जावे, हाली मुसदी कोमदार आडा ऊबा, के भाई ओ चौधरी राजा साहब रे कोई मूछ रो मोन है, राजा साहब रे चौधरी मोरियोड़ो है। के चौधरी, राजा के भाई जाट धरती रो दाबो है भाई, जाट बिना कोई बात नहीं बैठे। मने चौधरी साहब ने आण दो। आण दो। अरे के साहब, ये तो खामत बेवलो घातियोड़ो ने, के बेवलो तो भाई जट और किसान रो आदमी रो काम है, हमारो शस्त्र है। 100 तो है तो बेवलो एक बार मिला दे। अरे सा। भर रोणीवास में पड़गा। हम बे हाडा हाथ बिसी दास हेमली, खेमली, कृपली, पिरपली, सनकी, खावणी, माइतन, पुत्र बावणी, लोड़ बोड़ में क्या तोड़। हाँ। हैंग देखे ओखर चौधरी। हाँ, मरियो तो। हमें वे रोणीवास रे मांयने वे राणियों सूरजमुखी, मृग लोचनी, वे रुक्मण रे अवतार। हाँ। राणियों देखे भाई, ओ चौधरी राजा रे केड़ो पाळियोड़ो है। केड़ो, केड़ो। खोळा टोंक्योड़ा, खोळा ही धोती वाला नीचा नी करे। ए पग की उतारी नी, रावळ में पग की फेरोड़ी, हगर भाई जागा में फेरोड़ी, पग की उतारी नी। भर राजा साहब में गादी माथे बैठा। राजा भोजन करने में पधारिया। हाँ। राजा तो आप कोरली में बिराज्या करे। हाँ। राजगादी। चौधरी माथे मीट पड़ी। अरे चौधरी, तू लाडको चौधरी है म्हारे। पाणी है, ओ वो तो है बैठक री कोरड़ी सभा। हाँ। ओ है राणीवास। राणीवास। ओ हवालियों, राणियों, लाडियों रो है रवास है। हाँ। देखो चौधरी साहब, थोड़ा धोती रा खोळा नीचा कर दो। हाँ। पग की बारे खोल दो आंगणा। हाँ। और बेवलो बारे ऊबो कर दो। ऊबो कर। पछे म्हारे कने आओ पधारो। हाँ। मोटी जयकारो चौधरी ने बतलाया। अच्छा। के वो खोळा ऊंचा हल्ला करिया पाछा। हाँ, बस नहीं देखुड़ी। अरे चौधरी साहब। नहीं होणी होणी करनी। खोळा नीचा करे करनी। के हमें नीचा को है। कितनी बार गोता खा लो? हाँ। आ कोई बात। केड़ा गोता? हाँ। के 100 बार तो मैं फिर गो हूँ। हाँ। राजा साहब, अब बापू रा मुंह गोता नहीं खाईजे। नहीं खाईजे। अरे चौधरी, 100 बार कदे फिरियो तू, कांई काम है भाई रे, आ है कांई? मैं तो कदी हुणी कोनी। हाँ। राजा केड़ो कि मैं नहीं हुणी बात कहणी, नवी बात कहणी, मैं नहीं हुणी बात कहणी, 1.25 लाख ले जाओ। हाँ। अब भाई हुणी नहीं बात नहीं, तू कोई बात करे। हाँ। के सा 100 बार फिरियो मां, देख सपनो काळ पड़ियो पहल गए। हाँ, पड़ियो। हाँ। उण सपना काळ में महाराज जी सा 10 किला रा होना री अठे घटी मिली। घटी मिली। घटोलियो। हाँ। के राजा रे रावळे मेल दो। मेल दो। जको पाछा आप ले जाते। जणे मोरे जिसा मांगी जणे थे कहो के देऊं, देऊं, दे जिसा देव लोग होगा। होगा। जिसा दादा रिया माताजी एक दो बार मांगी थे, माताजी ने डाब नहीं दियो। दियो नहीं। हम बापू 10 किला होनो सा, माऊ में नहीं तो नहीं होवे। गोता नहीं खाओ जी। हाँ, 100 बार तो थे घाल दे गोता, काले आजे, काले आजे, काले आजे। हम 10 किला होनो रो गटियो लाई दो। बस, हाँ। और मारे की नहीं चाहिए। के राजा के चौधरी, क्यों? आ तो भाई मैं हुणी कोनी रे। अरे तू नवी बात कठूं लायो? हाँ। अरे लायो कठूं नवी? हाँ। आ तो मैं हुणी कोनी। हुणी कोनी। 10 किला होना रो घटियो न थारे कने घटियो होतो से मांडवे क्या हारू जावता रे? हाँ। के थारे बा जाओ में तो थारे तो मैं मिलियो थे। हाँ। बडेरो रे मारे हव लायोड़ो, रुपया हाल है तो मारे होना घटी कराई दी। करा दी। लाओ फुर्ती करो, भाई, गोता नहीं खाई दे। हाँ, रोटी पर जेम ली। के भाई, आ बात मैं नहीं हुणी भाई, मारी ये नहीं लागे। नवी नवी बातें लावे रोज रोज। हाँ। के आ तो आप नहीं हुणी? हाँ। हाँ। तो नहीं हुणी तो रावजी रे बोलो बोल 1.25 लाख रुपया ला दो। हाँ। अरे पड़ियो मारो। जे कहियो हुणी तो 10 किला होनो लागे। लागे। जे के नहीं हुणी तो 1.25 लाख लागे। लागे। ये तो फंसी आ रही। जन के भाई हमें बोलो, दोनों आखिरी बात की है? की है? 10 किला होनो देवो, 1.25 लाख देवो? हाँ। हाँ, एक तो मंजूर करनी पड़ेगी। कैसे हमें 10 किला होना रुपया घणा लागे, हमें 1.25 लाख रुपया दे दो। हाँ। वे 1.25 लाख रुपया खट चौधरी साहब ने दिया। हाँ। और बोर ने भाग तोड़ और जमीन में गाड़ दियो है। गाड़ दियो है। और वे 1.25 लाख रुपया ले चौधरी साहब, लो राव जी, ए छोर 1.25 लाख रुपया। अरे चौधरी राम, किकर लाया थे बिने भाई? के थने बूझनो काम कोनी, मैं जाड़ जटे थारे में मारे महादेव रो वरदान है। वरदान है, पार। और मारे होटे बुद्धि है, जब थे थारे जाओ राव जी घरे, ए 1.25 लाख रुपया हवल घालो और घरे जाओ बेटा मौज करो। भड़क कम है तो मने कह दियो, भड़क थने। बस, वाह। एड़े वे जाड़ था, जाड़ जटे थाल, जाट में धरती रो दाबो और 1.25 लाख रुपया दिराई जो दिया। दिया। बोलो शंकर भगवान की जय हो। देखो सा। कदा गया, नौ देवड़ा, नौ देवड़ा। अरे एक समय री वार्ता ही। वीरबल महान बुद्धिमान हो। बुद्धिमान। बड़ो अकल रो सागर हो। सागर। अकल रो सागर हो और एक समय री वार्ता ही। जण अठियूं बादशाह पूछ्यो रे भाई वीरबल, तो इतो बुद्धिमान है, इतो अकल रो सागर है। हैं के वीरबल जड़ो को संसार में नहीं है कोई। बुद्धिमान नहीं है। नहीं है। हाँ। तो भाई आकाश में एक महल चुणा दे। अच्छा, आकाश में? हाँ। हाँ। वीरबल विचार करे, थारी घोड़ा री मारो घर जा, कुत्तियों का दे भूंडो बैठो। आकाश में महल कैसे सुना? राजा है का नारा का देव साल में पसा बादशाह दिल्ली नरेश। हाँ। कैसा सुना दूं? तो कब तैयार करेगा? कैसा हजूर, उन्हें 6 महीने लागे। हाँ, लागे 6 महीने। पण साहब, रुपया घणा लागे। आकाश में है के मजदूर जाए, चूनो जाए, सिरमट जाए, आकाश में कहीं ने लगानी पड़ी, कहीं काम करना पड़ी, कहीं। ऐसा रुपया महीना रे मोइया ले ले। हाँ। महल आकाश में होना चाहिए। बोल दे रुपया। तो उन जमाना में कैसा 10 लाख रुपया मैं रेडी कर दूँ। कैसा 10 लाख तैयार नहीं, पहली दो। मुनीम जी 10 लाख रुपया दिया जावे। बार तिजोरी खोल, 10 लाख रुपया गोंठ बंधा दी। हाँ, 10 लाख री घणी। 10 लाख री गोंठ बंधा दी, बीरबल जी होगा राजी, बादशाह होगा ना, 6 महीना ना करियो कॉल। कॉल। उठूं बा बीरबल जी रवाने होया, इधर मजरा धर को सो, सीधा काशी पहुंचिया। हाँ, काशी। काशी रे मांयने एक गिनकिया सुवा ने पाटी पढ़ावे। हाँ। सुवा ने भाषा हिकावे। देखो, एक गिनकिया सुवा रे मुंडे एक भाषा पलटावणी, दूजी भाषा बोलावणी। के केड़ी भाषा? के लाओ ईंट, लाओ गारो, लाओ ईंट, लाओ गारो। एक आ भाषा, हाँ। एक सुवा ने आव कारीगर खोटी होवे, आव कारीगर खोटी होवे, एक ने आ भाषा। एक है लाओ मजूर, लाओ मजूर, लाओ मजूर। हाँ। चार सुवा ने ए चार भाषा हिकावणी। हिकावणी। बोलो कितना रुपया ले आओ? कैसा लाख रुपया, 25-25 हजार सुवा रा। के लो ए लाख रुपया। लाख रुपया। 9 लाख ला देगा। तो कब? के 2 महीना बाद में हिका द्यां। पक्का रोण बोण कर द्यां। मारे ज्यादा जरूरत नहीं है। थे चार सुवा ने ले पिंजरे में पैक कर और सुवा ने ऊंचा उड़ावणा। आकाश में आधो घंटो भाषा कहणी सुबह, आधो घंटो शाम। शाम। लाओ ईंट, लाओ गारो, कारीगर खोटी, आओ मजूर, आओ मजूर, लाओ कारीगर, लाओ। कुंडो लाओ, तगारी लाओ, पावड़ो लाओ। बस जरा महल बनावणो। आधो घंटो सुबह कहणो, आधो घंटो शाम कहणो। हुता मौत कर दो। कैसा हिका दे, बोला दे। बैठ दिल कोल ना गई जावे। महीना 6 रो करियो कॉल। 6 रो कॉल करियो, 2 महीना होगा, और बाद गया वीरबल जी, किन गया? पैसा सुरवा तैयार होगा, भाषा हीकगा। तो पहले रे जमाना में सुरवा डाकिया होता, सुरवा कागज लेने जावता, सुरवा किताब हाकता, पाठ पढ़ता। सुरवा बुद्धिवान हा, चिट्ठी लेने सुरवा ही जावता। राजा विदेश जावता, तो सुरवा ही होता। डाकिया कागज पत्र सुरवा लेने जावता। आ वठे किने किया सुरवा ने छड़िया था राजा रे महल, बादशाह रे महल सूं 200 फुट आकाश में गया। जान के लाओ ईंट लाओ गारो, लाओ ईंट लाओ गारो। दूजोड़ो बोल, अरे कारीगर खटियो वे फुर्ती करे, कारीगर खटियो फुर्ती करे। अरे थू मजूर लेन आ, थू मजूर लेन आ। अरे थू पावड़ी ने खुरनो ला, थू सिरमट हालो। हाँ, एक रेवल में लाजे, इतनी बारी आग जे इतना बहुत। चार सुवा, चारों हारी बारी बोले। बोले, आवाज अलग अलग है। और बादशाह के, वो साला मजदूर काम तो कर लिया है, ठेकेदार काम तो कर लिया है। कर लिया। वीरमल आवे गप्पा मारे। वीरमल, कितना बाकी रिया है? के सा काम चल रही है। के हुणो भाई हूँ का, थारे कारीगर बड़ा होशियार है, घणा कारीगर है रे। के सा आकाश में तुम्हें कारीगर घणा ही जोई पछे। हाँ। अबे वा, आप देखो, 4 महीना बाद भाषा घंटो घंटो, आधो घंटो हवार रा, आधो घंटो शाम रा। हाँ, रोज ने 4 महीना तक। वा चार हुणावे, मजदूरी देवे वीरबल जी। अब वीरबल जी कहे, भाई, हमें इतनी को मारा 6 महीना पूरा होगा, अब थे ठिकाने जाओ। जाओ। ए लो है 1.5 लाख रुपया। गिन क्या हो गया राजी? जोर मिली अपन कमाई हाची होई। लाख रुपया की मांगने राखता। हाँ, राख, राख। पहले रे जमानो। पहले रे जमानो रुपयो दोरो। अब बीरबल कहे सा, बादशाह महल तैयार है सा। महल बन गो। बन गो। रेडी रेट, के सा रेडी रेट हो गो। हाँ। तो बीरबल देखाओ। के हाँ सा देखाओ। लो उड़न खटोली। पहले रे जमाना में होती उड़न खटोलड़ी होती। हाँ। हमें होता है हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर। पहले होता बादशाह रे उड़न खटोलड़ी। उनमें उड़न खटोलड़ी में चार जणे मावे। चार जणे मावे। बता मावे नी। शब्द उड़ती। हाँ, बोल वचना में सड़ा रा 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 उड़ती। उड़ जाणो। वे अठियूं ऐसा बादशाह बीरबल वीरिया हुरम के ऐसा मैं आ लूं, महल तो मैं देखूं। देखो। वा हुरम लाडकी बादशाह रे बदे, नक देवन लोई आवे। लोई आवे। तो बीरबल के ऐसा वो बाजू सा हाथ ले लो, बाबी सा ने, लार क्यों राखो? अब बादशाह, दूसरे नंबर बीरबल जी, तीसरे नंबर बाजी सा हुरम जी। अब तीनों प्राणी और वो उड़न खटोली उड़ाई। उड़ाई। सा रा रा रा, गेबरी आप देखो तो आप सारे महल सूं 500 फुट आकाश में। वाह। 500 फुट आकाश में जावे रे। बीरबल, अब रुको। के सा अब बताओ। बताओ, महल अभी तक नहीं आया। के आगो महल तो। महल तो तैयार है नी हो हामी। अठी देखे, अठी देखे, अठी देखे। आप दिखाई नहीं देता है। महल तो कभी ऐसा 9 टका लगा, सत का महल है। ये सत रा महल है। सत रो तो नजर आवे को। अरे कहने की नहीं आवे। नहीं, नहीं। अरे कैसे? हमें, अरे बादशाह जी, ये सत रा महल ऐसा है कि खानदानी एक बाप का बेटा होवे है, उसी को महल दिखाई देता है। दो बाप रो बेटो होवे, उसी को महल दिखाई नहीं देता है। अरे। हैं? कि खानदानी एक बाप का अंश है, उसी को महल दिखता है। दो बाप रो बेटो होवे, उसी को महल नहीं दिखता है। हम हुरम जी जोड़े बैठा, वीर बादशाह रे घर में कार्य करता मेन मुखिया। हमें जे कह दे कि मने नींद नी आवे, तो हुरम मांगने पड़ा कि बादशाह दो बाप रा है। दो बाप। एक आवड़। जुल्म होगा। हमें गला बीजो कार करे। पछे, पछे आगे वही। हाँ। अब अठी हूँ देख देखा बादशाह के, हाँ बीरबल, महल तो बहुत सुंदर है भाई। सुंदर। गोकड़ा बीजा सादा महल मालिया संभाल के गया। के हाँ सा ठीक है, सत रा महल है। देख लिया सा, कहाँ झूठ कह दो, देख लिया सा। किने हवा खाली बोल माते वो, बोल कोई मोल है। बोले है तो बोल कर, जीभे भाई तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भम कर, बोल के पुछाण कर, पीछे बाहर खोल कर, लाख रुपये मोल कर। बोल कोई मोल है। ना कोई गधा ने नापी हो, नी कोई मणा ने तोल। मरदा हंदी पारका है इने धरती में, बोल में मोल। अब हुरम जी कह्यो, ए बीरबल जी, मनी देखाओ। वो महल है तो सत रो महल है, मनी देखाओ। बादशाह तो देख लिया, मने भी देखाओ। तो भाई साहब, आप गलो काट लियो, आप नी देखिया। बीरबल जी क्या पाकती है? हाँ। और देखो दूवो दीदो को दू खूंट में, नी सोन कोड़ में। हाँ, वो मतलब आ नवखंडी हवेली वाला गुड़िया है, नव टका लगोड़ा है, सतरियों पेड़ा पई केवड़ा से। हैंग रेडी रेट है, ओरा ओरली बीजा लगोड़ा नी। हाँ। माथे धजा कोंगरा बीजा है। हाँ। आपने दिखे? दिखे को दिखे? हमें मेल तो हो को नी। हमें हुरम जी अति केवे, हुरम केवे। बाईजी साहब, वो सतरो महल है, खास एक बाप री बेटी होवे, उसी को महल दिखाई देता है, दो बाप री बेटी ने कभी नहीं दिखता है। हमें हुरम देखे रे देवड़ा, राजा बानेश्वर रानी भगवान ने ठा है। म्हारी माता जी है, जे कहते पग चूकी जावे। चूकी जावे। हमें किने क्यों? और अब बात पुरानी है। हाँ। माता जी री गलती है, पिताजी री गलती है, म्हारी गलती है, बाल साहब तो महल देख लियो। देख लियो। मने नींद आवे कोनी, आ कोई बात है, है तो की फर्क? फर्क। हमें जे कह दो नींद नी आवे, हवारे मने घर बाहर काढ़ दे। बाहर काढ़ दे। बाहर सा दूजी हुरम ले आई। हाँ। कि जा तू दो बाप री है। हे भगवान, हे अल्लाह, कोई लीला होई, राम जी का विचार होई किकर? हाँ। सबों ने महल नींद आवे, मने महल नींद क्यों नी आवे? क्यों नहीं आवे? है तो की फर्क? फर्क। हाँ जी। है तो बोला वो आदमी। जरा बीरबल जी के बाईजी साहब, वो सतरो महल है। हाँ। सतरो महल है जो वो सत माथे खड़ो होयोड़ो है। इने थंबा नी लागे। नहीं लागे। सत माथे कृपा खड़ी है। हाँ, कृपा खड़ी। भाई जी, सत माथे आकाश खड़ो है। हाँ, इने वो कहे कि बिना थंबा आकाश खड़ो कहोगे? हाँ। कैसा बिना थंबा आकाश खड़ो है? हाँ, वो सत माथे खड़ा है। सत माथे। धरती रो भार धमण पर कहीजे। हाँ। धमण वा सिर धारा, कर समर का सबर कहीजे, उन्हें किनारा सहरा। सहरा। देखो भाई, शेष नाग रे, नाग है, फिर है, फिर माथे राई, राई माथे सिंह, सिंह माथे राई, राई माथे 9 गुण 50 करोड़ पृथ्वी ठहराई। ठहराई। तो सत माथे ठहरी है। हाँ। लारो बीरबल जी कहे, भाई जी साहब, वो सत को महल है। हाँ। इने थंबा अम्बा नी लागे। नहीं लागे। आ मुसल्लो हाजो हमारा कारीगर लगावता ही जा। हाँ। आकाश में है, बिना थंबा वाले वो सत रो महल है। सती मीने गवे, भगवान री माला फेरणी हो, अल्लाह री माला फेरणी हो। बिने वो मतलब भगवान रो भगत है, उसी को महल दिखाई देता है। और देख के भाई, हमें झूठ बोलना पड़े। हाँ, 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 देख ले बीरबल जी, बोल रियो सा, बोल रियो सा, वे नौ टका लागोड़ा है, वे नौ कोंगरा है, धजा है, पड़कोटा है ने, साजा है ने, गोखरू है। हाँ, उल्लू बना दिया। कि देख गया भाई जी सा? कि हाँ, देख देख ले, देख ले, देख। हमें बाहर सा बैठ बैठ झांके कि भाई रे, आपो चूकोड़ा हाँ। भाई जी तो हुरम तो नींद आगो, अपना नींद नी आयो, अपन झूठ बोलिया हाँ। और भैया, हम राम जी ने ठा है। हाँ, चूकड़ा नहीं, चूकड़ा। ईश्वर ने ठा है। हाँ। नींद तो अपन आयो नी। सही। जे हुरम तो देख लियो। देख लियो। देख लिया सा, कहाँ देख लिया? तो हमने चालो क्या हालो? आधा घंटा में दे धरती नीचा। नीचा गया है बीरबल तो घरे जाए, ढोलियो ढाल पहुंच गया। अब हुरम बीरबल काई ओड़ा, बादशाह भाई ऐसो पहुंच गया। हृदय बद गई, हैंग होगा रेडी रेट। एक दिन भोजन करे, होमार दिन आयो, 7 दिन नु फाजी बात चले। बात में तो बात आई के वो में तानसेन यूं वे, बीरबल यूं वे, तानसेन री बीरबल रे बखाण करे। जने हुरम के ऐसा बीरबल तो बीरबल ही है, उन्हें मान है, वो ही जिनियो है, ब्राह्मण देवता है। ब्राह्मण देवता ब्रह्मा पुत्र है, बहुत बुद्धिमान है, अकल रो सागर है। के ठीक। हम बादशाह पूछे, हुरम, आपने महल देखा? वो महल केड़ा था? कैसा था? क्यों हो कौन जन बूझे? हाँ। के हाची कह दी हो जने। अब हुरम देखो तो हो कोई। के महल तो साजा न पड़कोटा न गोखरू न कोंगरा न रेडी रेठा। सब आपने देखा, आपने क्या निंग आया? के भाई महल तो बहुत ही सुंदर था। तो कांगरा किता, धजावां किता, किता किला, किता पड़कोटा, किता हवाला बंगला। के घणी बंगला, घणी कोंगरा बीजा कोटा। नहीं, फिर गए झूठी कहवे। हाँ। अब पाछी भड़कायो। हाँ, झूठी बात ही के। हाँ। बादशाह पूछे, हुरम, अब सत्य बताओ। सत्य बताओ। सत्य बताओ, आपने कितना महल देखा और कितना कांगरा देखा? हम हाची तो ही कोई नी, झूठी कहवे तो कोई कोई तो झूठो आवी है। हाल बता तो मना दिए। कैसा नौ कांगरा हार, नौ खंड हार, इतनी अलमारियों ही, इतना बारियों ही, इतनी गोखरू हा। बाहर से गए और हुनी बातों करे। थारे गोखरू हा तो ठा कोनी, क्यों हुनी बातों करे? हाँ। वो अकल रो सागर हो। हाँ। आ 10 लाख रुपया लेगा, भी बोले तो महान बुद्धिमान हो, कुछ नहीं था। कुछ नहीं था। हैं? देखा के नहीं देखा बादशाह, नहीं देखा। आपके नहीं देखा। हाँ। तो हाँ। अब बुद्धि मोटी ही, बुद्धि में 10 लाख रुपया कमा लिया। ऊपर लेगो, फिर और बुद्धि में बोल दूँ, वो 10 लाख कमा लिया, कोई महल था। हाँ। तो हुरम आप देखो तो बिने तो हुरम कहे तो बादशाह थे, बात आकाश महल का सुनीस तो। धरती माथे टाइम लागे। टाइम लागे। पर तो गलती तो आप री है, आपको आकाश महल चुनो, बीरबल की क्या गलती? क्या गलती? वो तो बस क्या ही, आकाश में महल सुण दे कोनी। हाँ। बादशाह री कमी है कोनी, राजान खजान है, कोठियों भरोड़ी हीरा पन्ना। और धन री कमी है कोनी। है कोनी। जन बोल तो रुपया कमावणा, रुपया कमा लिया। तो वीरबल तो बहुत सुंदर है। आ यूं बात चले, 10 लाख रुपया कमा लिया कार्य। हाँ। एक दिन बीरबल जी आया और बादशाह से डग डग, वाह रे बीरबल, वाह रे बीरबल, थारी बुद्धि ने कोई नहीं पहुंचे भाई। कोई नहीं पहुंचे। पण बीरबल, बात तो आंखों देखी बात है तो हाची होवे भाई। हाची। बीरबल के ऐसा आंखों देखी झूठी होवे। झूठी। थारी माँ जरूर थारी। इतना आदमी बैठा हो, आंखों देखी झूठी होय के करे। कैसा आंखों देखी हाव झूठी है। हाव झूठी। कुण कहवे? बीरबल। बीरबल। बादशाह कहे, बीरबल, आप बुद्धिमान हो, अकल रा सागर हो, आपने मानो मैं, भगवान मानो, आपने ब्रह्मा जी पुत्र हो, पण आपरे मुंडे बोल कीकर फाबे, आंखों देखी झूठी होवे। झूठी। बिल्कुल सत्य बात है, आंखों देखी झूठी होवे। झूठी। तो इन बात री मानो कि छठे महीने आपने देऊँ, 6 महीना बाद में। और मैं झूठी कराना बताऊँ ना, आंखों देखी बात। झूठी कराई आंखों देखी और सब बिल्कुल सत्य कराऊँ। कितना ले तो रुपया 10 लाख ही ले, आगे ही। हाँ, आगे रेट है। 6 महीना लागे। 6 महीना लागी। अब 6 महीना होगा, 10 लाख रुपया बीरबल जी ने दे दिया है। मेर लाडला टका करे कुल शौक, टका मृदंग बजावे, टका मान का बाप, टका भजन का भैया। भजन। टका लाड़ लड़ाया, टका परदेस हमें, टका हरख मौज मजावे, बेताल कह सुन विक्रम, एक टका बिन टका न टका। टका। हमें बादशाह होचो रे भाईड़ा झूठी करी के करे, भेगजी बैठा खने झूठी कीकर करी। आंखें देखी तो कीकर करी। हाँ। एक दिन रो समाज हो और बादशाह शिकार वन में आ गई। देखो, हालो बाग में हालो, थोड़ा अब टहल लिया, बाग में टहल लिया, देखो मनोरंजन हो जाए। उठे देखो रूंख राई, शेर, सुबा, चीता, बाघ रा देखो। जिन मन में होई वही काम दौरान कहना, आप मन में ऐसो पूरी करा दे। बादशाह बाग में टहले, तो बाग और सुंदर बाग, चंपा, बरवा, कली, केवड़ा, रोड़म, दड़म, दाको, सुबा, टपका दे तो भंवरा गुंजार पाड़े। बादशाह बाग में टहले, हवा घणी आवे, हुनारा हिंडोल खाड़ लागोड़ा, हिंडो और गलीसा लागोड़ा, हिंडोल खाड़ में हिंडा हिंडा बादशाह। 12-1 बजे हुरम रसोड़ो बीजो कर, भोजन बीजो कर, और के हमें आधा घंटो जान लेट जाओ। बादशाह तो बाग में गयो, 2 घंटों में टाइम लगे। भोजन कर लो, भोजन कर जान पड़ जाओ। तो उठे बादशाह ढोलियो एड़ो है, वो ढोलियो है करोड़ों रुपया रो। उमें 1 तोड़ो संट है, उन्हें कोई करोड़ों रुपया लागे संट, तोड़ा संट रा। थोड़ी सुगंधी वा साल में तो मामूली बा ना करे। तो वो थोड़ी बा ना करे तो उन्हें वा 16 घंटा नींद को जागे नी। पूरी उमें खुशबू कैंप। वाह। बड़ो सुगंधार वो सेंट। एन वा साल सुंदर वा नरमाई कंवली साल ओढ़े तो नरमाई साल, 16 घंटा वा साल आगे नी होवे। आगे नहीं। इतनी बार सारी बार साल। और वो हिंगलू ढोलियो, 1.25 हाथ रो गलीसो, और वो 1.25 लाख रुपए किलो वा रुई भरे उड़ी। अरे। उड़ी कीमतदार बा रुई। हाँ, ये मतलब। और वो सुंदर ढोलियो गलीसो, जंपरिंग मारे बेत ही। अठे वो हागड़ी हो बादशाह रो और एक जुग रेगो। ढोलिया रे पहरेदार रखे। गेट माथे खड़ो। हागड़ी होचो रे जीवड़ा, 12 बरस होगा है, खाली पोरो ही पोरो रखो। घंटे पे तो होगो। अपन देखो ढोलियो केड़ो कमड़ो है। आज मौको एड़ो है। मौको। बादशाह तो बाग में टहले, वे नींद आवे के बे बादशाह बाग में फिरे। हाँ। नवखंडी हवेली में नी गया फिरता। बाग सादा बे बाग में टहले, घंटो भर नी आवे। और बागजी सास रोटी करे, रसोड़ो करे, रसोड़ो करे, दासियों करे, वो जीमे तो टाइम लागी। वे हवा घंटो पहले भोजन बे करे नी। करे नी। पछे वे अनपढ़ आई, 2 घंटों वटे आई, तद आपां 2 मिनट लेट जाओ। केड़ो कमड़ो है। अब अठे वो देखने वास्ते, परीक्षा लेवण वास्ते वो हागड़ी जान भै ढोलिया में पोढ़ियो। पोढ़ियो ने बा हेली में सुंदर साल। थोड़ी बा मैं ने बा ऐसी बीजी लागी, ठंडी लागी, कैंप लागी ने लागी ही। के बा साल ओढ़ी, के भैट बा जरा पड़ गई। जरा पड़ गई। 16 घंटा बाद नींद नी जाग सके। 12 तो रात दिन उठे दिन 8 घंटा पर काई तो 8 घंटों में जाग जावे। हाँ। वो जिंदगी में देखियोड़ी ही नी। ही नी, 16 घंटा आगे। हमें उन्हें आप दवाने था, वांदर पे होता नींद लेवाली फंफाड़, माथे साल ओढ़ी ओढ़ी। अब उरम के रोटी जीम ली, आप शहर में जान पहुंच जाओ। हाँ। नवखंडी हवेली तो नव कामदार, चार चार आदमी पहरेदार रखे। महल में सुओ भी नी जम सके, पक्षी भी, कीड़ी भी नी जा सके। सही। बादशाह महल में हम नी जा सके। हमें वे धाम, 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 उरम जावे। भैट ढोलियो, ढोलियो, बड़ दान पोट। उन्हें हामी कुण जो सके ढोलिया रे, हामी कुण जो सके? और नवखंडी हवेली रे नव कामदार, चार चार आदमी पहरेदार, जेबलो भर्योड़ा। एन तो जावे कुण? जावे कुण? हुरम हो जो बादशाह आज जल्दी पधारिया। हो गया। और पहुंच गए, आप वहीं पहुंच जाओ, शायद ऐसी लागुड़ी, ऐसी रूम है कि जुमरी है। पहुंच गया। पहुंच गया, हुरम भाई नींद आ गई। माथे वा साल ओढ़ दी। हागड़ी साल ओढ़ दी, हुरमी साल ओढ़ दी। साल ओढ़ गान हो गासी लगे ठंडी कैंप लागोड़ी। रिश्तो मारो माँ बेटो रो। दूजो कोई ध्यान नी। हुतो हागड़ी की नींद आगी बट। बाईजी हुता की नींद आगी बट। अब बादशाह पढ़ना वास्ते आवे। धाम, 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 सलामी भरे। बैठ साल आगी ली। के हागड़ी हुरम दोई हैं जोड़े हुता। थारी बिरजड़ों रे थारी, घोड़ा री मावरो गरदान, कुत्यो कादम बैठ गो। रे से बड़ी चंडाल, बाता करोता बैरिया। अणी टेम रे महीने खेत आडी बाढ़ करो बहन को, बाढ़ खेत में खा। इतना पर एक जुग यो हागड़ी ने रखतो ने। आ कितना बार ढोली माथे पोढ़ियो है। आ कोई लीला। बाढ़ उल्टी फिरती। वट बोला, हे वीरबल, यही बात है, इधर आ। आयो, ये क्या है? कैसा ये बहुत गलत है। हाँ, बहुत गलत। पण सा 5 मिनट माफी चाहूँ। आप बारी मुँह आप गळो काढो, देखो, मैं वाने जगाणू। आप कहो तो लीला काढो माने होम दिया। होम दिया। आप कहो तो सूली चाढ़ दिया। सूली चाढ़। आप कहो तो फांसी लगा दिया। ज्यों थोड़ा मन होवे, जेड़ी और मृत्यु दंड बने दे दो। दे दो, 5 मिनट। कहे नहीं, दोनों को देना है मृत्यु दंड। कैसा दोनों ने दे दो। कहे नहीं, एक ने नहीं, दोनों ने करनो है। कैसा दोनों ने मृत्यु दंड दे दो। पण 5 मिनट तो सिर बत्ती नहीं। 5 मिनट। बादशाह री झाड़ छोटी, छोटी री झाड़ ली। हाँ, बादशाह बाजू में देखे, देखे। बैठ गया बीरबल जी। ए हागड़ी, बटू चमकन। ए बाई जी का नान होता। हे बीरबल जी, ये माता जी का नान होता। ए बाई जी, मार बहन। बादशाह बड़ बड़ो जाके आंखों रिश्तो बहन भाई, माँ बाप, माँ बेटी। आंखों ही लीला। आंखों ही लीला। तो थू, हे बीरबल जी, बादशाह ने मत कहजो। मैं देख्यो रे बादशाह बाग में गियोड़ा घूमने वास्ते टहलने। मारे बहन है हुरम जी जो रसोड़ो को रोटी जीमने पधार्योड़ा है। मैं के बराबर से यार ढोलिया रे पहरेदार राखो। आ देखो लेट ने केड़ो कमड़ो है। वाह, वाह। अपन परीक्षा ली। परीक्षा। और मैं माथे लेट न हो जाओ और मने नींद आवणी होई। हाँ। ए बाई जी कणे आन होतो। छोटो बच्चो होवे 12 महीना रो, वो बच्चो माँ भेळो नी होवे, वीरबल। हाँ, बात सुणे। के छोटो बेटो होवे, वो बेटो माताजी भेळो नी होवे? के होवे। तो ए मारा माताजी है, मैं मारो बेटो हूँ। बेटो। माँ बेटो रिश्तो है, दूजी मने कीं नी है। कणे आन हूता, कणे आया, मने कोई ठा नी। मैं आन लेट्यो जरूर हूँ। आज पाणी सुगंधार है, बादशाह रे आड़े आड़े कैंप जो नींद मने आई जे। ठीक, बादशाह हुणे बाप, है तो निर्दोष। निर्दोष। हुई तो दोषी नी, है तो निर्दोष। ओ राम, ओ बाजीलाल, ओ कुण है? ठीक रे मुकीरी। अरे बीरबल जी, मने कोई ठा, मैं तो एक बादशाह है। मने तो भाई ठा ई कोनी, हूतो उठने। ने मैं तो एक बादशाह पहुंच, अपन जोड़े पड़ जाओ, नींद आवे घंटो, ऐसी लागोड़ी है। तो भाई हूती के मने नींद आ गई भाई। छोटी बेटी होवे, बाबड़ी नी होवे, छोटी बेटी 2-12 महीना, 6 महीना री। के बाबड़ी घणी होवे। तो ए मारे पिताजी समान है, मैं मारी बेटी समान हूँ। ए बीरबल जी, आ गलती होगी, इण आगे से बादशाह ने बात मत करजो। इण आगे मैं हमार हो संबंध देख न कोई काम करो। देख बिना नी हूँ। भूल में आन होगी नी हूँ। हाँ। बादशाह विचार करियो रे, थारी बिरदाड़ू थारी। दोनों ही हाचा। दोनों ही हाचा। दो ही पाप रा भागी हो जाता। आंरी भूल होगी, आंरी भूल होगी। दोनों भूल होगी। माँ बेटे रो हाँ, वा के मारा पिता समान है, अन वो के मारा माता समान है, और मारा माता जी है, ए के मारा पिताजी है, ये बातों करे। ठीक, आइंदे साडो काम हागी के मैं हामी नी झांकूं। हैं, हामी नी झांकूं। हाँ। ठीक साहब। उणी टाइम रे मांयने जवाब आपरे घरे बीरबल गेलो करियो, बादशाह पधारो। बोल हुणिया, अरे बीरबल, हमार पाप रा भागी हो जाता, दोनों में भूल होगी। तो बादशाह आंखों देखी झूठी कि साची? साची। बीरबल के सा, बोलो। बादशाह के भाई आंखों देखी झूठी। दाल धरी आंखों देखोड़ी, मतलब, ओरिजिनल हाची। हाँ, झूठी है, आंखों देखी झूठी है। तो कभी आंखों देखी झूठी हो जावे, उण बात पे प्रमाण नहीं करनो, विश्वासघात हो जावे। भूल में ढोलियो माथे में और हो जा, पण नहीं, सत्य राखणी बात, आंखों देखी झूठी कई बार राखणी। बिना हिसाब कोई बात नहीं करनी। नहीं, बा उठे मां दिटी करी हो तो उठे दूध ही लाल हो जा। बोलो शंकर भगवान की जय हो। एड़ी ज्ञान री बातों है। हाँ भाई साहब, भूल चूक माफ कर दो, और जे गलती होवे सुधार कर दो भाई कवियो। बहुत ज्ञान री सत री बात है, ज्ञान प्रवेश री बात है। और जे गलती है तो माफ कर दो भाई, क्षमा कर दो। धन्यवाद है।